हिकिड़ा संत वण जी छांव में वेठा हुया, भजन पिया कनि, माला पिया फेरनि। हिकिड़ो अंग्रेज ज़माने जो कोई सिपाही उते पहुतो, हुनजे कंधे ते बंदूक। उन ॾिठो जी हे छा आहे, धोती कुर्तो पाए, बस जाते काथे ॾिसां थो, पेड़ जे हेठां संत महात्मा इहे सभु वेठा आहिनि, कनि छा था आख़िर। उन अची करे पुछियो कि बाबा हे छा आहे, तव्हांजे हथ में छा आहे? त संतन चयो तुंहिंजे कंधे ते इहो छा आहे? तो सिपाही चयो हे त मुंहिंजी बंदूक आहे, मुंहिंजो हथियार आहे। संतन मुस्कुराए करे चयो अगर वो आपका हथियार है तो ये मेरा हथियार है, ये मुंहिंजो हथियार आहे। हथियार आहे? तव्हांखे इहो हथियार कंहिं ॾिनो? संतन पुछियो तोखे कंहिं ॾिनो भाई? चई मूंखे सरकार ॾिनो आहे, सरकार जे द्वारा मूंखे ये बंदूक मिलियल आहे। चई तोखे सरकार ॾिनो आहे त मूंखे युगल सरकार ॾिनो आहे। चओ हरे राम। ॻाल्हियूं तो बढ़िया बढ़िया था कयो भाई संत महात्मा। अच्छा इहो तो ॿुधायो तव्हांजो हथियार इहो कंदो छा आहे? त संतन चयो तुंहिंजो हथियार छा कंदो आहे? वो भी हुयो मौजी, कढियईं बंदूक, मथे फायर कई त हिकिड़ी चिड़िया खे वो बंदूक लगी, गोली लगी, चिड़िया वीचारी वो हेठि किरी पई, प्राण निकिरी विया। चई ॾिठो मुंहिंजो हथियार छा कंदो आहे? ॾिसो था न कंहिंजा प्राण बि वठी सघंदो आहे मुंहिंजो हथियार। हाणे तव्हां ॿुधायो तव्हांजो हथियार छा कंदो आहे? संत भावुक थी विया, उथिया, भगवान जो नाम पिया जपनि, भगवान जे भरोसे वया। उन चिड़िया ते ॾाढी दया आई, मथे ते संतन हथ रखियो, उहा माला जेकी हुई केवल उन माला खे उन्हनि उन चिड़िया खे स्पर्श कयो, उहा चिड़िया वरी जागी ऐं उॾामण लगी। और संतन भी पंहिंजे भगवान जे बल ते उन्हनि चयो ॾिस मुंहिंजो हथियार इहो करे सघंदो आहे। चओ हरे राम। राम नाम में, प्रभु नाम में एॾी शक्ति आहे, तू त केवल मारण जाने, हे भगवन नाम त जियारण जाने। चओ राम।